साप एक विचित्र प्राणी जहाँ विषय जानिबा पाई आमको जतिकी आग्रह लगी थाए सेतिकी भय मध्य लगी थाए। देखिबाकू गले पृथ्वी उपर 3000 प्रकार रु अधिक प्रकार साप रही थांती। सेमानक मध्यरु अधिकांश विलुप्त हो गलेनी और केतेक विलुप्त हेबाकू बसिलेनी। चलंतु आजिर ए भिडियो रे आमे देखिबा 10टी विलुप्त अथवा विलुप्त हेबाकू थिबा सापमानक विषय रे। चलंतु आजिर भिडियो स्टार्ट करिबा। नमस्कार, मु ऑल फैक्ट्स आपन को स्वागत करुछि आपन को YouTube चैनल ऑल फैक्ट्स इन ओडिया रे। चलंतु आज वीडियो स्टार्ट करिबा। वीडियो स्टार्ट करिबार पूर्व आपन मन को एक रिक्वेस्ट अछि कि चैनल को सब्सक्राइब करंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन को दबांतु। वीडियो पसंद आसिला तो वीडियो को लाइक करंतु एवं शेयर करंतु एवं आपनकर कमेंट दियंतु। एही लिस्ट रे हमर 10 नंबर रे हेउची 3-eyed स्नेक। 3-eyed स्नेक मे 2019 ऑस्ट्रेलियन हाईवे रे देखा जाइतिला। यह साधारणतः 3टी आखि थिबा बेले यह एक विरल प्रजातिर साप। लोक माने ए सापटी को देखि डिस्कवरी को खबर देथिले। परे ए साप को नॉर्दर्न टेरिटरी पार्क द्वारा रेस्क्यू कर जाइतिला। नेक्स्ट ए लिस्ट रे 9 नंबर रे हेउची ईस्टर्न मासासाकुआ रैटल स्नेक। ईस्टर्न मासासाकुआ रैटल स्नेक यूएस रे एक विरल प्रजातिर विषधर साप। एही प्रजाति साधारणतः वर्तमान डेंजरियस अवस्था रे रही अछि। मे 2019 रे जानाथिन एवं जेसिका हटमैन एक 14 घंटा लंबा फिशिंग ट्रिप रे जाइथिबा बेले ई साप को पाइतिले। एही सापर लंब थिला 29 इंच। एही लिस्ट रे 8 नंबर रे हेउची शॉर्ट नोज्ड सी स्नेक। शॉर्ट नोज्ड सी स्नेक साधारणतः एही साप को साउल रिप मध्य कुआ जाय थाए। यह नॉर्थ वेस्ट ऑस्ट्रेलिया रे देखा जाय थाए। यह साधारणतः 2 प्रजातिर आसोमोरिप एवं फाइबरनियारिप। एही सापर नाम यार नाक को लक्ष्य करी करा जायछि। साइंटिस्ट का मतरे एही साप वर्तमान संपूर्ण विलुप्त हो गलेनी। यह लास्ट डिसेंबर 2015 रे देखा जायतिला। एही साप साधारणतः 2 फुट एवं 6 इंच लंबा होई थांती। यार 7 नंबर रे हेउची हॉर्न्ड डेजर्ट भाइपर। हॉर्न डेजर्ट भाइपर आखि ऊपर साधारणतः 2टी सिंह रही थाए। यह एक विरल प्रजातिर विषधर साप। यह नॉर्थ अफ्रीका रे मरुभूमि में देखा जाय थाए। एही साप जते बेले शिकार को किछि दूर रो देखि थाए तापर यह निज शरीर को बाली रे संपूर्ण रूपे गुड़ाई देई थाए और शिकार को अपेक्षा करि थाए। यार विष अति मारात्मक। यह साप कामुड़ा फल हालुजिनेशन, मेंटल डिसऑर्डर, ऑर्गन फेल्युअर, इमर्जिंग एवं लास्ट रे डेथ होता है। यही लिस्ट रे 6 नंबर रे हेउची एंटीगन रेसर। एंटीगन रेसर 2004 गिनीज बुक रेकर्ड रे एही साप विरल साप हिसाब रे स्थान पाइतिला। एते बेले पृथ्वी रे मात्र 150 एंटीगन रेसर एग्जिस्ट करितिले। एशियन मांगूज एवं ब्लैक रेड को यार खाद्य रूपे ग्रहण करिताए। यार एक ग्रुप ग्रेट बार्ड आइलैंड रे देखा जाइतिले। मनुष्य प्रति हार्मलेस अटे। नेक्स्ट 5 नंबर हेउची द व्हाइट सल्टी ग्रे स्नेक।
ଏହା ଏକ ବିରଳ ପ୍ରଜାତିର ଧଳା ସାପ, ଯାହାକି ନର୍ଦର୍ନ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆରେ 2017 ମସିହାରେ ଦେଖାଯାଇଥିଲା। ଏହାର ଅନ୍ୟ ଏକ ପ୍ରଜାତି କଳା ଗ୍ରେ କଲରରେ ହୋଇଥାନ୍ତି। ଏହାର ରେଗୁଲାର ବ୍ଲାକ୍ ଆଇ ହୋଇଥାଏ। ଏହାର ବିଷ ବହୁତ ଘାତକ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ 4 ନମ୍ବରରେ ହେଉଛି ଦ ଆଲବାନି ଆଡାର। ଦ ଆଲବାନି ଆଡାର ଅଧିକ ବିଷଧର ସାପ ଏବଂ ଏହା ଅତି ବିରଳ। ଏହା ରିସର୍ଚ୍ଚ ଟିମଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖୋଜା ଯାଇଥିଲା। 1200 ଆଲବାନି ଆଡାର ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀରେ ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଏହାର ଜିଭ ପର୍ପଲ କଲରରେ ହୋଇଥାଏ। ଏହା ହର୍ଣ୍ଣ ଡେଜର୍ଟ ଭାଇପର ପରି ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଏହାର ଶିଙ୍ଗ ନଥାଏ। ଏହା ସାଉଥ ଆଫ୍ରିକାରେ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏହି ସାପକୁ ଯେତେବେଳେ ରିସର୍ଚ୍ଚ ଟିମ୍ ଖୋଜି ପାଇଥିଲା ସେତେବେଳେ ସେ ବହୁତ ଖୁସି ହୋଇଯାଇଥିଲେ। ନେକ୍ସଟ ଦି ଲାଣ୍ଡ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ନେକ୍। ଦି ଲାଣ୍ଡ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ନେକ୍ ଏକ ବିଲୁପ୍ତ ପ୍ରଜାତିର ସାପ। 172 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଏହି ସାପ ଦେଖାଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଏହାପରେ ଅକ୍ଟୋବର 2019ରେ ଏହା ସିଙ୍ଗାପୁରରେ ମୃତ ଅବସ୍ଥାରେ ମିଳିଥିଲା। ଏହା ଓଦା ମାଟି ଭିତରେ ରହିଥାନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ଏହାର ଆଖି ଦରକାର ହୋଇନଥାଏ। ଏହି ଲିଷ୍ଟରେ ସେକେଣ୍ଡ ନମ୍ବର पे ହେଉଛି ଡବଲ ଡେପ୍ ସ୍ନେକ୍। ଏହା ବହୁତ ରେୟାର ହେଲେ ବି ମଧ୍ୟ ପୃଥିବୀ ଉପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଡବଲ ହେଡେଡ୍ ରେଟେଲ୍ ସ୍ନେକ୍, ଯାହାର ନାମ ଡବଲ ଡେପ୍, ସେପ୍ଟେମ୍ବର 2019ରେ ୟୁଏସ୍ର ନ୍ୟୁ ଜର୍ସି ଜଙ୍ଗଲରେ ମିଳିଥିଲା। ଏହା ଏକ ବିଷଧର ସାପ ଏବଂ ଏହାର 2ଟି ମୁଣ୍ଡ ଥାଏ। ଏହା 10 ଇଞ୍ଚ ଲମ୍ବା ହୋଇଥାଏ, ପରେ ଏହା ବଢ଼ିଥାଏ। ଏହି 2ଟି ମୁଣ୍ଡ ଥିବା କଣ୍ଡିସନକୁ ପଲିସେଫାଲି କୁହାଯାଇଥାଏ। ଏହି ଡବଲ ଡେପ୍ କଣ୍ଡିସନ 2019ରେ କାଲିଫର୍ଣ୍ଣିଆ କିଙ୍ଗ ସ୍ନେକ୍ ଠାରେ ଦେଖାଯାଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ 1 ନମ୍ବରରେ ହେଉଛି ସେଣ୍ଟ ଲୁସିଆ ରେସର। ସେଣ୍ଟ ଲୁସିଆ ରେସର ଅତି ବିରଳ ଭାବେ ମାତ୍ର 18ଟି ଏହି ସାପ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀ ଉପରେ ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଏହା ଆଣ୍ଟିଗୁଆନ ରେସର ପରି ଦେଖାଯାଉଥିଲେ ମଧ୍ୟ ମାଙ୍ଗୁଜକୁ ଏହାର ଖାଦ୍ୟ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିଥାଏ। ଏହା 30 ଏକର ଆଇଲ୍ୟାଣ୍ଡ, ଯାହାକି କାରାବିଆନରେ ଦେଖାଯାଆନ୍ତି। ଏହା 1973ରେ ଦେଖାଯାଇଥିଲା। ଏହା ମନୁଷ୍ୟ ପ୍ରତି ହାର୍ମଲେସ୍ ଓ ବ୍ରାଉନ୍ କଲରର ହୋଇଥାଏ। ଆଜି ଆମେ ପୃଥିବୀର 10ଟି ବିରଳ ସାପ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ଆପଣଙ୍କୁ କେଉଁଟି ଭଲ ଲାଗିଲା ଆପଣ ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଆଉ ଏହି ସାପ ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ସୋ ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଗାଇଜ୍ ଫର ୱାଚିଂ।